जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवार के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया विकसित भारत संकल्प यात्रा के लाभार्थी मन करा गोठबात करहीं। श्री मोदी ए मउका म मौजूद जनसमूह ल संबोधित घलो करहीं। केंद्रीय खेल मंत्री अनुराग ठाकुर ह छत्तीसगढ़ म सात ठिन नवा खेलो इंडिया सेंटर्स के स्वीकृति दीन। एखर तहत कोंडागांव जिला म तीरंदाजी, सारंगढ़ बिलाईगढ़ अउ सक्ती जिला म फुटबॉल, गौरेला पेंड्रा मरवाही, कबीरधाम अउ मनेन्द्रगढ़ भरतपुर चिरमिरी जिला म कबड्डी अउ कोरिया म बैडमिंटन बर खेलो इंडिया सेंटर के स्वीकृति दे गे हे। रजिस्ट्रार जनरल अरविंद कुमार वर्मा ल छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश बनाए गे हे। ए संबंध म सर्वोच्च न्यायालय के कॉलेजियम ह आदेश जारी करिन। छत्तीसगढ़ सरकार ह राज्य प्रशासनिक सेवा के 29 अधिकारी मन के तबादला आदेश जारी करे हे। एमा 20 डिप्टी कलेक्टर, छह संयुक्त कलेक्टर, एक अपर कलेक्टर अउ दू जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी शामिल हरय। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत रईपुर के वीरभद्र नगर स्थित सामुदायिक भवन म शिविर के आयोजन करे गिस। शिविर म उच्च शिक्षा अउ पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल शामिल होइन। ए दौरान हितग्राही मन ल व्हीलचेयर, श्रवण यंत्र, राशन कार्ड, मुद्रा लोन अउ स्वनिधि योजना के तहत चेक के वितरण करे गिस। खेल अउ युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा ह किहीन कि राज्य के युवा मन ल आने-आने विधा के खेल मन बर बेहतर अवसर उपलब्ध कराए जाही। खाद्य अउ नागरिक आपूर्ति मंत्री दयालदास बघेल ह मिलर मन ले धान के तुरते उठाव करे बर किहीन। संघरा ओमन अधिकारी मन ल निर्देश दीन कि धान बेचे बर अवइया किसान मन ल खरीदी केंद्र म कोनो भी तरह के असुविधा झन होवय। राज्य नवाचार आयोग के अध्यक्ष विवेक ढांड ह इस्तीफा दे दीन हे। श्री ढांड ह मुख्य सचिव अमिताभ जैन ल अपन इस्तीफा सौंप दीन हे अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले ई-लाइब्रेरी के शुरुआत करे गे हे। एखर तहत अब किताब अउ पत्रिका ऑनलाइन उपलब्ध होही। लाइब्रेरी के सदस्य एखर उपयोग अपन आईडी अउ पासवर्ड के माध्यम ले कर सकही। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।